जग मशहूर एडिटर मौला बख्श ठारवाणी कलमती बलोच जो इंतखाब है अयूब खोसे जी शायरी। बितिन जे पोयां लहे तो सूरज वञे तो हर पल ई थी मेरो, निहार हर का दुखी पवे थी वञे तो यादुन जो जकड़े घेरो, उते जो थो हर पत्थर न्यारियां जिथे न कंहिं जो लगे थो पेरो। प्री मां तोखे उते थो सारियां जिथे न आए को झुंड नीरो, न लहर काई न समुंड नीरो, न कंहिं बि पायल जो साज़ आहे, न कंहिं हुस्न जो को नाज़ आहे, जिते जे रस्तन के न आहे मंज़िल अजब घड़ियुनि जो अंदाज़ आहे। ज़ख़्म ज़ख़्म जी ज़बान आली, न कंहिं बि रुत खे नज़र अचे थी गुलाब दिल जी अदा निराली। सदा जी उस खे खिली तके थी जिथे घुमे थी बहार आती, प्री मां तोखे उते थो सारियां, प्री मां तोखे उते थो सारियां जिथे संजे जी हवा कुंवारी निवास बुड़तर छॾे वञे थी। कॾहिं ख़ुशीअ जा खुमार अर्पे, कॾहिं गमन में गॾे वञे थी। तुंहिंजे बदन जी खुशबू निवास सांझी मंझा अचे थी, कॾहिं त तुंहिंजी हया जी हुरखुर जुड़ाई आदीअ मंझा फुटे थी। सुबुह जो ताज़ो बहार चेहरो डिघो विछोड़ो खणी उथे थो, ऐं कैद अखियुनि जो जग समूरो, ऐं कैद अखियुनि जो जग समूरो अज़ाब वांगे में अजब लगे थो जिथे छणे थी बहार आती, जिथे छणे थी बहार आती।